ওম নমঃ শিবায়। দেবাদিদেব মহাদেবকে প্রসন্ন করতে অনেক মন্ত্র আমরা পাঠ করি এবং শ্রবণ করে থাকি। প্রিয় ভক্তবৃন্দরা, দেবাদিদেব মহাদেবের শক্তিশালী মন্ত্রগুলোর মধ্যে 108 নাম মন্ত্র বা 78 শতনাম মন্ত্র যে বা যারাই পাঠ অথবা শ্রবণ করেন, সেই ভক্তের দুঃখ, কষ্ট, দারিদ্রতা, মনের ইচ্ছা পূরণ, শারীরিক কোনো রোগ জ্বালা ইত্যাদি যদি থেকে থাকে, খুব কম সময়ের মধ্যে সেই সমস্ত দুঃখ, কষ্ট, দরিদ্রতা ঘুচে গিয়ে মনের শান্তি প্রদান করে থাকে দেবাদিদেব মহাদেবের এই 78 শতনাম পাঠ এবং শ্রবণে। সমস্ত ভক্তবৃন্দদের জানায়, এই মন্ত্র দেবাদিদেব মহাদেবের এই 108 নাম মন্ত্র সম্পূর্ণ শ্রবণ করবেন অথবা পাঠ করবেন, তবেই দেবাদিদেব মহাদেবের প্রকৃত আশীর্বাদ অর্জন করতে পারবেন। চলুন ভগবান বিষ্ণুর নাম নিয়ে দেবাদিদেব মহাদেবের 108 নাম মন্ত্র আমরা এক মনে শ্রবণ করি। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। ওম শিবায় নমো নমঃ। ওম মহেশ্বরায় নমো নমঃ। ওম শম্ভবে নমো নমঃ। ওম পিনাকিনে নমো নমঃ। ওম শশিশেখরায় নমো নমঃ। ওম বামদেবায় নমো নমঃ। ওম বিরূপাক্ষায় নমো নমঃ। ওম কপর্দিনে নমো নমঃ। ওম নীললোহিতায় নমো নমঃ। ওম শঙ্করায় নমো নমঃ। ওম শূলপাণিনে নমো নমঃ। ওম খট্টাঙ্গিনে নমো নমঃ। ওম বিষ্ণুবল্লভায় নমো নমঃ। ওম শিপিবিষ্ঠায় নমো নমঃ। ওম অম্বিকানাথায় নমো নমঃ। ওম শ্রীকণ্ঠায় নমো নমঃ। ওম ভক্তবৎসলায় নমো নমঃ। ওম ভবায় নমো নমঃ। ওম শ্রী সর্বায় নমো নমঃ। ওম ত্রিলোকেশায় নমো নমঃ। ওম শীতকণ্ঠায় নমো নমঃ। ওম শিবপ্রিয়ায় নমো নমঃ। ওম উগ্রায় নমো নমঃ। ওম কপালিনে নমো নমঃ। ওম কামারয়ে নমো নমঃ। ওম অন্ধকাসুরসুদনায় নমো নমঃ। ওম গঙ্গাধরায় নমো নমঃ। ওম ললাটাক্ষায় নমো নমঃ। ওম কলিকালায় নমো নমঃ। ওম কৃপানিধনে নমো নমঃ। ওম ভীমায় নমো নমঃ। ওম পরশুহস্তায় নমো নমঃ। ওম মৃগপনয়ে নমো নমঃ। ওম জটাধরায় নমো নমঃ। ওম কৈলাসবাসিনে নমো নমঃ। ওম কবচিনে নমো নমঃ। ওম কঠোরায় নমো নমঃ।
ॐ त्रिपुरान्तकाय नमो नमः। ॐ वृषांगाय नमो नमः। ॐ वृषभारूढाय नमो नमः। ॐ भस्मधूलितविग्रहाय नमो नमः। ॐ श्यामप्रियाय नमो नमः। ॐ सरोमाय नमो नमः। ॐ त्रयीमूर्तये नमो नमः। ॐ मनीश्वराय नमो नमः। ॐ सर्वज्ञाय नमो नमः। ॐ परमात्मने नमो नमः। ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमो नमः। ॐ हरिसे नमो नमः। ॐ यज्ञमानाय नमो नमः। ॐ सोमाय नमो नमः। ॐ पंचवक्त्राय नमो नमः। ॐ सदाशिवाय नमो नमः। ॐ विश्वेश्वराय नमो नमः। ॐ वीरभद्राय नमो नमः। ॐ गणनाथाय नमो नमः। ॐ प्रजापतये नमो नमः। ॐ हिरण्यरेतसे नमो नमः। ॐ दुर्धर्षाय नमो नमः। ॐ गिरीशाय नमो नमः। ॐ मनोघाय नमो नमः। ॐ भुजङ्गभूषणाय नमो नमः। ॐ भर्गाय नमो नमः। ॐ गिरिधर्वणे नमो नमः। ॐ गिरिप्रियाय नमो नमः। ॐ कृत्तिवासुषे नमो नमः। ॐ पुरारताय नमो नमः। ॐ भागवते नमो नमः। ॐ प्रमथाधिपतये नमो नमः। ॐ मृत्युञ्जयाय नमो नमः। ॐ सुखतनवे नमो नमः। ॐ जगद्व्यापिने नमो नमः। ॐ जगद्गुरुवे नमो नमः। ॐ ब्योमकेशाय नमो नमः। ॐ महासेनजनकाय नमो नमः। ॐ चारुविक्रमाय नमो नमः। ॐ रुद्राय नमो नमः। ॐ भूतपतये नमो नमः। ॐ स्थानवे नमो नमः। ॐ महीवुदनाय नमो नमः। ॐ दिगंबराय नमो नमः। ॐ अष्टमूर्तये नमो नमः। ॐ अनेकात्मने नमो नमः। ॐ सात्विकाय नमो नमः। ॐ शुद्धविग्रहाय नमो नमः। ॐ शास्तताय नमो नमः। ॐ खण्डपरशवे नमो नमः। ॐ रजसे नमो नमः। ॐ पाशविमोचनाय नमो नमः। ॐ मृडाय नमो नमः। ॐ पशुपतये नमो नमः। ॐ देवाय नमो नमः।
ॐ महादेवाय नमो नमः। ॐ अब्बाय नमो नमः। ॐ हरये नमो नमः। ॐ भगनेत्रभिदे नमो नमः। ॐ अव्यक्ताय नमो नमः। ॐ दक्षधरहराय नमो नमः। ॐ हराय नमो नमः। ॐ पूषादन्तभिदे नमो नमः। ॐ अभ्रग्राय नमो नमः। ॐ सहस्रखाय नमो नमः। ॐ सहस्रपदे नमो नमः। ॐ अपवग्रप्रदाय नमो नमः। ॐ अनन्ताय नमो नमः। ॐ तारकाय नमो नमः। ॐ परमेश्वराय नमो नमः। ॐ त्रिलोचनाय नमो नमः। ॐ शिवाय नमो नमः। ॐ महेश्वराय नमो नमः। ॐ शम्भवे नमो नमः। ॐ पिनाकिने नमो नमः। ॐ शशिशेखराय नमो नमः। ॐ वामदेवाय नमो नमः। ॐ विरूपाक्षाय नमो नमः। ॐ कपर्दीने नमो नमः। ॐ नीललोहिताय नमो नमः। ॐ शङ्कराय नमो नमः। ॐ शूलपाणिने नमो नमः। ॐ खट्टाङ्गिने नमो नमः। ॐ विष्णुवल्लभाय नमो नमः। ॐ शिपिविष्ठाय नमो नमः। ॐ अम्बिकानाथाय नमो नमः। ॐ श्रीकण्ठाय नमो नमः। ॐ भक्तवत्सलाय नमो नमः। ॐ भवाय नमो नमः। ॐ श्रीसर्वाय नमो नमः। ॐ त्रिलोकेशाय नमो नमः। ॐ शीतिकण्ठाय नमो नमः। ॐ शिवप्रियाय नमो नमः। ॐ उग्राय नमो नमः। ॐ कपालिने नमो नमः। ॐ कामारये नमो नमः। ॐ अन्धकासुरसुदनाय नमो नमः। ॐ गङ्गाधराय नमो नमः। ॐ ललाटखाय नमो नमः। ॐ कलिकालाय नमो नमः। ॐ कृपानिधने नमो नमः। ॐ भीमाय नमो नमः। ॐ परशुहस्ताय नमो नमः। ॐ मृगपानये नमो नमः। ॐ जटाधराय नमो नमः। ॐ कैलासवासिने नमो नमः।
ॐ कवचिने नमो नमः। ॐ कठोराय नमो नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमो नमः। ॐ वृषांगाय नमो नमः। ॐ वृषभारूढाय नमो नमः। ॐ भस्मधूलितविग्रहाय नमो नमः। ॐ श्यामप्रियाय नमो नमः। ॐ सरोमाय नमो नमः। ॐ त्रयीमूर्तये नमो नमः। ॐ मनीश्वराय नमो नमः। ॐ सर्वज्ञाय नमो नमः। ॐ परमात्मने नमो नमः। ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमो नमः। ॐ हरिसे नमो नमः। ॐ यज्ञमानाय नमो नमः। ॐ सोमाय नमो नमः। ॐ पंचवक्त्राय नमो नमः। ॐ सदाशिवाय नमो नमः। ॐ विश्वेश्वराय नमो नमः। ॐ वीरभद्राय नमो नमः। ॐ गणनाथाय नमो नमः। ॐ प्रजापतये नमो नमः। ॐ हिरण्यरेतसे नमो नमः। ॐ दुर्धर्षाय नमो नमः। ॐ गिरीशाय नमो नमः। ॐ मनोघाय नमो नमः। ॐ भुजङ्गभूषणाय नमो नमः। ॐ भर्गाय नमो नमः। ॐ गिरिधर्वणे नमो नमः। ॐ गिरिप्रियाय नमो नमः। ॐ कृत्तिवासुषे नमो नमः। ॐ पुररताय नमो नमः। ॐ भागवते नमो नमः। ॐ प्रमथाधिपतये नमो नमः। ॐ मृत्युञ्जयाय नमो नमः। ॐ सुखतनवे नमो नमः। ॐ जगद्व्यापिने नमो नमः। ॐ जगद्गुरुवे नमो नमः। ॐ ब्योमकेशाय नमो नमः। ॐ महासेनजनकाय नमो नमः। ॐ चारुविक्रमाय नमो नमः। ॐ रुद्राय नमो नमः। ॐ भूतपतये नमो नमः। ॐ स्थानवे नमो नमः। ॐ महीवुदनाय नमो नमः। ॐ दिगंबराय नमो नमः। ॐ अष्टमूर्तये नमो नमः। ॐ अनेकात्मने नमो नमः। ॐ सात्विकाय नमो नमः। ॐ शुद्धविग्रहाय नमो नमः। ॐ शास्तताय नमो नमः। ॐ खण्डपरशवे नमो नमः। ॐ रजसे नमो नमः। ॐ पाशविमोचनाय नमो नमः। ॐ मृडाय नमो नमः।
ॐ पशुपतये नमो नमः। ॐ देवाय नमो नमः। ॐ महादेवाय नमो नमः। ॐ अब्बाय नमो नमः। ॐ हरये नमो नमः। ॐ भगनेत्रभिदे नमो नमः। ॐ अव्यक्ताय नमो नमः। ॐ दक्षधरहराय नमो नमः। ॐ हराय नमो नमः। ॐ पूषादन्तभिदे नमो नमः। ॐ अव्रग्राय नमो नमः। ॐ सहस्रखाय नमो नमः। ॐ सहस्रपदे नमो नमः। ॐ अपवग्रप्रदाय नमो नमः। ॐ अनन्ताय नमो नमः। ॐ तारकाय नमो नमः। ॐ परमेश्वराय नमो नमः। ॐ त्रिलोचनाय नमो